देखो तरुण बुढ़िया के घर के एको काम नहीं करत आई बैठ के आराम करती। हाँ दीदी जी सब बात ठीक बिचले में पहुंची और नियाला में ना पहुंची तो बिचौले पे करे के चलो। हाँ जाना तारू जब से हमनी के घर में बियाह भइल तनिको दे में आराम नइखे। हमारा दीदी देखते बारू कैसन शरीर रहे कैसन हो गई मोटाई लाई रहू बना गइलू। हाँ तू सही कहतारू।